सास पुतहू हलथिन तो उनकर घर में बहुत जोर उनकर गांव में मतवाही आल हलन। तो सास सोचलन ना कि ये तक न हथिन माता जी, तो नैहरवा में तो नहीं और पुतहिया से करलन है क्या कन्या, तब माता जी तो हिये तक हथुन, तोर नैहरवा में तो माता जी नहीं अलखुन है। जो बउआ के ले करके 4 बजे भोर में हम ट्यूशन पर धरे हो, अब बउआ के लेकर तू चल दी है अपन नहिरा जी। कथिन की ठीक ही धरे है आपका। 4 बजे बुतरू के लेकर के ट्यूशन पर धरेलन। तो 4 बजे घर अलन तो माता के कृपा से कि एक ट्रेन न रुके, पुल दम पास हो जाए, रुकबे न करे हो जाए। जे माता जी बुतरुआ रौदा हो रे छेहों में हो रोवे बुतरुआ रोवी, जे माता जी बूढ़ी बन करके और वो बेचारी के करवा में जाके बैठ रही थी। कहती आई बेटा तू कहाँ जा रहा रौदवा में, जो बउआ छेहों में हो रो रहा है, तू जा रहा कहाँ? मामा जो हमार सास कहलन कि बहुत जोर गामा ने मतवाही आवल थी, तो हिये तक न हथुन, तोर नैहरवा में तो नहीं हथुन, जो तू चल जी है अपन नहरा। 4 बजे भोर पर में ट्यूशन पर हम धरे हो। जे अली है मामा, ये एको गो ट्रेनमा न रुका है मामा जी। तो कि जे बेटा, तो कि हाँ। तो कहती आई बेटा हमरा बउआ के गोदिया में देवा, तो कि हाँ मामा ले ला बउआ के गोदिया में। वही बउआ के गोदिया में माता जी ले ली थी। अब 5 बेरा बुतरुआ के पोछ गई थी। बुतरुआ ठंडा से माता के गोदिया में सूत रहा थी। कहलथिन माता जी कि बेटी कलुक हमरा एगो ढील तो निकाल दा, जे हमरा ढील एगो तलुक निकाल दा। बेचारी ढीलवा निकाले लगलन, तो जैसी भार काटलन जैसी माता जी के मथवा में गुजुर गुजुर आँख हवा, तो बेचारी के हकदम सकदम हो गल दम सुती, न हक चले न बक चले। अब का करूं, कौन जिनिस हथन, अब बच्चा के गोदी में दे दी। अब तो बेचारी के कोई उपाय दम सख्त दम हो गल। माता जी पूछ बैठलन, क्या बेटी एगो तोरा ढील निकाले कहलियो आ तू दम सतगम हो गला, तू का देखला? कल की मामा तोर मथवा में खाली गुदुर गुदुर आँख हवा। कल की आँख हो तो के आँख होगी, के आँख हो? तो की 80 आँख, 80 आँख हो मामा। तो की तोरा के आँख हो? तो 2 आँख। तो तोरा हो 2 आँख तो ससुराल से नहरा झलक लो, हमरा 80 आँख तो हमरा कभो न झलका है। जे हमरा छहार के तू चल जाही, यदि छहार के चल जी माँ तो हम चाहबू तो गमा के जरा दबू, और न तो चाहबू तो गमा के हम ओवार देबो। बस इतना कहलन, अब बेचारी राम देवर माता के चरण में गिर गया। बल्कि जो गांव गिराम टोला मोहल्ला सब आनंद कर देबो। जा करके कहीं है कि जहाँ भोला के चर्चा हो भाई, जहाँ माता के चर्चा दुगो होते, तो भोला बाबा खुश तो मातो हुए खुश। ये कहलन जय आदि शक्ति माता की।